मुझे महबूब जो हिकिड़ो सहाबी सगोरवा रज़ी अल्लाह ताला गरीबा मिस्कीना पर गिदरन ते नजर पई चवण लगो काश गिदरा मां पंहिंजे महबूब खे खारायां पर पैसा कोन्हे वरी रही बि कोन सघियो 2 किलो गिदरा वठी सिधो वठी उन गिदरनि वारनि खे चई दादा शाम जो हिसाब कंदासीं परे कोन आहियूं गिदरा वठी मुझे महबूब जी बारगाह में आयो अर्ज़ कई सोना तव्हां जे लाइ मां तोहफ़े तौर पर हे गिदरा आंदान तव्हां खाओ साईं खे ॾिनाई हलियो वियो घर शाम जो गिदरनि वारो आयो दादा पैसा दे कि पैसा मुकान वठ पैसा वठ मदीने साईं का जी खादा शाबाश से वजह से वठी तू पैसा साईं का वठ कि हल पान हल मुझा प्यारा भाई खरीदार व्यापारी भाई मुझे महबूब जी दरबार में आया सोने महबूब फरमायो खैर में अचण जो व्यापारी अर्ज को से सुबह जो 2 किलो गिदरा खणी जो शाम जो चई त पैसा ॾींदुसि हाणे चवे थो मदीने वारे साईं खां वठ सोना इन सिलसिले में आया अल्लाह पाक के महबूब फरमायो मुंहिंजा गुलाम यो कम तो किया कयो छाजे लाइ असां त समझो तू वठी आयो अर्ज के सोना मां त वठी आयुसि गरीब आहियां पैसा कोन्हे पर मूंसी तव्हां सां मोहब्बत आहे जेका नई शइ ॾिसंदो आहियां चवंदो आहियां इहो मुंहिंजो हबीब खाए गरीब आया दिल चवंदी आ इन जे करे वठी आ मुझे महबूब फरमायो मुंहिंजी मोहब्बत में आंदी थई जी हां फरमायूं पैसा भी भरे था ॾियूं पर तोसां वाइदो था कयूं इन मोहब्बत जे क़यामत जेॾी जन्नत में मूंसां हीअं गॾु हूंदी फरमायो मूंसां वार जेतिरी कंहिंजी दिली मोहब्बत हूंदी गॾु हूंदो मां बिहिश्त में कदम न रखंदुसि जेसि ताईं उनखे बख़्शराए जन्नत भेड़ो न कयां अल्लाह पाक फरमायो जिब्राईल वो बुराक वठी जंहिंजे सीने में इश्क़ मुस्तफा हुजे जिब्राईल चक्कर लगायो 40,000 बुराक सब चरन पया सब खाइन पियन पया मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो बुजुर्गो मगर हिकिड़ी वादी आ उन में बुराक न खाए थो न पिए थो न मुंहिंजा प्यारा दोस्तो घुमे फिरे थो हिक जाइ ते पाण खे कमज़ोर करे छॾियो थी अखियूं अंदर थी वयूं आहिनि रोई रोई रुखसारन ते नचन नालन जा निशान बंदी वया आहिनि जिब्राईल वेझो आयो मुंहिंजा प्यारा दोस्तो जॾहिं बिल्कुलु वेझो आयो त उहो आशिक़ छा पियो चवे हाय आयल मलूटू वो सजण मूंखे यादि पियो है जी जल यारो ओ सजण मूंखे यादि पियो सजण मूंखे यादि पियो अल्लाह विसरी कान पियो